ढोका चिलिम रोजै आउन्या रेडियो महाकाली। सुणौ भायौ घरै बसी उपर घुणी हाली, उपर घुणी हाली। नबसौ ओ मेरा साथी फिकिरती अँगाली, लगौ आफ्नै भोटो चोलो फाट्या पनि टाली, फाट्या पनि टाली। तबै त हुक्कार चिलिम घर घरमा बाली, ओम प्रकाश ओझा आयो लौ फटक हाली, लौ फटक हाली। ओम प्रकाश ओझा आयो लौ फटक हाली, लौ फटक हाली। 2076 को फागुन 25 पैठ संसारभरि धुमधामसित नारी दिवस भएछ। नारी कसा हुन भणी जो मानिस जाणुन्छ, नारीको महिमा तैले सब कुरा बुझन्छ। नारीका महिमा बारे जो जन नाइ जाण्नो, नारी इसा हुन भणी उ केही नाइ मान्नो। नारी जन्मदाता संसारै भरिमा, निका गट्टा जन्म हुने नारीकै गरिमा। कसा कसा महापुरुष नारीबाट जन्म्या, राम कृष्ण गौतम बुद्ध भगवान रूपी भया। चार भाइ राम पाँच भाइ पाण्डव नारीकै सपूत, हनुमान बाली सुग्रीव यिनरै हुन् दूत। हिरण्य महिषासुर शम्भु रे निशम्भ, लंकापति रावण वीर शक्तिमा अचम्म। भीष्म द्रोण कृप कर्ण सप्त महारथी, अभिमन्यु वीरबालको कसो अर्‍यो गति। सत्य त्रेता द्वापरका यी हुन् शक्तिशाली, नारीबाट जन्म लियो नारी नैले पाली। उइ जुगलै चलिरहन्थ्यो नारीमा लफडा, नारी विशेष चलिरहन्थ्यो पुरुषमाइ झगडा। कुन्ती तारा मन्दोदरी अहिल्या द्रौपदी, पञ्चकन्या मानिएकी ऋषि मुनि सोधी। सरस्वती महालक्ष्मी पार्वती रे सीता, यी पनि नारीकै रूप सबकी जगतमाता। त्रितम्बा उर्वशी रम्भा हुन् स्वर्गकी परी, यी पनि नारीका रूप जगतमाता सरी। निका गट्ठा छानिदिन्या भवानी भगवती, दुष्ट पापी नाश अरी सज्जनकी रक्षेति। यो त हो चञ्चल्या कली, चञ्चल्यै छ थली, निका गट्टा जन्माउन्या नारी कठैभरी। यै कलीमा जन्मिर्यान नारी बट्टी वीर, यिनै वीरले राख्याको छ देशमा गडो शिर। भारतमा महात्मा गान्धी, पाकिस्तान भुट्टो, पृथ्वी नारायण शाह, राजा मध्ये छट्टो। संसारमा कसा कसा महापुरुष जन्मे, नारी बट्टी जन्म लियो तब इसा भए। नेपालकी विद्या देवी, भारत इन्दिरा गान्धी, पाकिस्तान बेनजिर भुट्टो, नारी यी हुन् नामी। संसारमा निका गट्टा जन्म्या कति कति, नारी बट्टी जन्म लियो निकी गट्टी मती। जन्म दिन्या नारी हुन् संसारै भरिमा, सत्य मनले विचार अर कसो छ महिमा। नारीको सम्मान भए समाज झल्किन्छ, समाज झल्किया बटी पुरै देश टल्किन्छ। जै देश नारीको मान, उइको ठुलो शान, समाज मेलजुलको हुन्छ, ताँ छ सबको मान। जै देश नारीको हेला, ताँ छ मूर्ख भेला, समाज घिन लाग्दो हुन्छ, दिनदिनै झमेला। इसै तार भोल्किन ब्यार फागुन 26 पैठ, होलिकालाई पोल्न्या तिथि छ रे पुन्यु भैछ। होलिका कृष्णलाई माद्या कंसकी मत्यारी, कृष्णजीकी खोजी अद्दी नारीकी अन्यारी। कृष्णजीले थाहा पायो होलिकालाई मार्यो, तसै दिन बट्टी साल साल होली खेल चलायो। सती बट्टी कलिसम्म के कसा जमाना, नारी दिवस कृष्णजीको छ शुभकामना, नारी दिवस कृष्णजीको छ शुभकामना। नमस्कार। आदरणीय श्रोता मित्र, नमस्कार रे नमस्कार। हुक्का चिलिमको आजको श्रृङ्खला सुण्नाकीलाई रेडियो खोली बस्तिया हुनाले बहुत बहुत धन्यवाद छ तमलाई। रे सदानकी जनी आज लगै 8 बजीबर 40 मिनटसम्म सँगै बसिबर साथ दिया भणी बिन्ती लगै छ। वरिष्ठ देउडा साहित्यकार उत्तम बहादुर बमजीले नारी दिवस 2076 शीर्षक राखिबर यो रचना लेखिराइथ्यो रे यसै रचना पढ्या आजको कार्यक्रमको दार उगाड्या। बेतकोट नगरपालिका 7, सुडाबुढा नयाँ टोल कञ्चनपुर बसाना च्यालमाल, पुर्चुणी नगरपालिका 2, जरसौँ कफलकोट हाट पुर्चुणी बैतडीको जरमथलो। बहुत बहुत धन्यवाद वरिष्ठ देउडा साहित्यकार उत्तम बहादुर बमजीलाई। यो खुबै निको रचना रे समसामयिक रचना पठाइबर सहयोग गर्दिया हुनाले बहुत बहुत धन्यवाद छ। सदान फागुन दिन नारी दिवस मनाउनाहन्। रे यैपाली नारी दिवस लगै होरी लै सँगसँगै पडे हुनाले हमले थोक्काइ रचना पैल्ली बठे सुणाउन सुरु अर्याल्या, अर्थात् आजै बठे सुणाउन सुरु अर्याल्या, क्याकि होरीका रचना लगै पुगन्ना रे उनलाई लगै समेट्टाइ सजि होलो भणबर। 26 गते होली पन्यौ, तै पछाडि 26 गते हमरा पहाडकी होरी, 27 गते तराईकी होरी भणबर छुट्याइराइछ, 25 गते नारी दिवस पड्यो रे तै प्रसंगमी हमले नारी दिवसका रचना आजै बठे सुणाउन्या जमर्को अर्राइछौँ। आजको कार्यक्रममी नारी दिवससँग सम्बन्धित केही रचना सुणाउँला। शिक्षक वीरबहादुर चन्दजीको एक रचना छ, नारी दिवस शीर्षक राखबर। सुर्नया गाउँपालिका 5, रामकी बराइल नौघर बैतडी बठे सम्झिराइछ। आइगया आज पनि चिलिमका माझ, सबैलाई नमस्कार 8 बजे साँझ। भोटपहाड माल मलास सबै ताजा छौ कि, चिलिम चढी तेरी कोल आज लै झल्का लौं कि। नारी दिवस फागुन 25, शुभकामना मेरो, नारी हिंसा काइँ ज नहौ, नेपाल सेरोफेरो। नारी पुरुष बराबरी, एकै रथका चक्का, एक चक्का रथको नभ्या कति लाग्दो धक्का। घर चल्याको, देश चल्याको, सृष्टि चल्याको, जानाइ थे नारीको सम्मान, देश समाज बल्याको। अनगिन्ती नारीका रूप, अनगिन्ती साइना, घर गृहस्थी देश चलाउन नारी महिला चाइना। धैर्यताकी प्रतिबिम्ब, ममताकी खानी, स्थिर भई अगाडि बढ्न्या समुद्रको पानी। नारी हुन यै धरती सृष्टि जमाउन्या, आफू नखाई परिवार खुवाई भोकमै रमाउन्या। नारी सम्मान हुन्या घर लक्ष्मीको बास हुन्छ, गोठ पाण थितिमती दरिद्र नाश हुन्छ। जै घर नारीको हेला, त्यो घर मसान सरी, सुख शान्ति हराइरन्या कष्ट थरी थरी। जै घर नारीको बास नाइ, धर्मशाला जसो, संसारै निस्याइलो लाग्दो, मनमा कसो कसो। लिङ्ग जाँच भ्रूण हत्या, छोरी गर्भ भया, सृष्टि कसेरी चल्ला, छोराइ छोरा रया। छोरालाई आमाको ऋण, भाइलाई दिदीको, तैपनि भेदभावका खल्ला विधान विधिको। तैपनि नारीको भाउ नाइ हाम्रा समाजमा, महिला हिंसा मौलायाको सहर गवाँजमा। लैङ्गिक भेदभाव भयाकै नारी पुरुष भनी, पुरुष प्रधान भया देश क्या छ कानुन बनी। कानुन रह्यो संविधानमै पालना भयैन, पुरुषकी मन पडी अझ लै गयैन। अझै पुरुष सम्झनान नारीलाई खिलाउना, सुन्न्या को नाइ बुझ्न्या कोइ नाइ नारीका बिलाउना। कोइ दाइजोका पीडित भया, कोइ पीडित सौताका, कुविचार रे कुशंकाले घरबार ग्या भौतका। बलात्कृत भैकन पन न्याय निसाफ छैन, काँ ग्या मानव अधिकार, काँ ग्या नियम ऐन। नारी मुक्ति हुन्या हुन् कि एक दिनकी छुट्टीले, कति महिला दबिर्यान पुरुषका मुठ्ठीले। कति छन् पीडित नारी लेखाजोखा अर, न्यायको मलम लगाऊ पीडित महिला भर। कति आत्मा रोयाका छन् मेची काली भित्र, चेली सम्झी रोइबसेका आफन्त रे मित्र। दया होइन महिलाले पाउनु पड्या मौका, जाग उठ सबै नारी सहर रे गाउँका। खोसी बरे लिनु पड्यो, मागिबर नपाया, कतिसम्म सैरन्या हौ लड्ड्या दिन आया। कोइ नारी गोठ है उठ, कोइ नारी रोल है, कोइ नारी सहर है उठ, कोइ गाउँ टोल है। उठ्ठुइ पड्यो, जाग्दुइ पड्यो, नउठी नहुन्या, पासाम लामो तमै जसी सगरमाथा छुन्या, पासाम लामो तमै जसी सगरमाथा छुन्या। शिक्षक वीरबहादुर चन्दजीको रचना थ्यो नारी दिवस शीर्षक राखिबर सुर्नया गाउँपालिका 5 रामकी बराइल नौघर बैतडी बठे सम्झिराइथ्यो। खुबै निको साहित्यकी लाइ बहुत बहुत धन्यवाद शिक्षक वीरबहादुर चन्दजीलाई, हुक्का चिलिमलाई। नारी दिवसका उपलक्ष्यमी नारीप्रतिका यिन महान खुबै निका शब्द आखर जोडिबर हुक्का चिलिमलाई रचना पठाइदिया हुनाले खुबै निको विचारकी लाइ बहुत बहुत धन्यवाद छ। लगनका कपडा किन्नाइ सबै जनता जानी, सोच्या जसो खोज्या जसो पाइना छानी छानी। पसल निको भुवनेश्वरी उचित मोलको, अन्त ठाउँ बेसको भया ता हुन्छ सोलको। अन्त ठाउँ बेसको भया ता हुन्छ सोलको। ता हुन्छ सोलको, ता हुन्छ सोलको, अन्त ठाउँ बेसको भया ता हुन्छ सोलको। ब्या व्रत रे लगनका कपडा किन्नाइ महेन्द्रनगरको विश्वासिलो पसल, न्यू भुवनेश्वरी, मदन चोक, महेन्द्रनगर। श्रोता मित्र, हुक्का चिलिमका सँग तम छौ। 2065 साल असोज 23 गते बठे सुरु भएको हुक्का चिलिमको आज 4163औं भाग हो। र आज हम नारी दिवससँग सम्बन्धित रचना सुनाउनार्‍यौ। साहित्यकार पदम बोहराजीले एक रचना लेखिराइछ। अमरगढी नगरपालिका 7 सल्लाह गाउँ पोखरा डडेलधुरा बठे नारी शीर्षक राखिबर। नारी हुन महातारी सबकी, यिनै जन्मदाता, 21 नामले चिन्नु जन्म दिने माता। यिनै नारी दिदी पैजु, यिनै चेली ब्वारी, यिनै हुन् जीवन साथी पतिव्रता नारी। नारी हुन् द्रौपदी सीता, भृकुटी रे तारा, कौशल्या पार्वती राधा, मन्दोदरी सारा। लक्ष्मी सरस्वती नारी, भगवती कालिका, उग्रतारा शैलेश्वरी, नवदुर्गा मालिका। पूर्णागिरी गृहेश्वरी, त्रिपुरा सुन्दरी, 33 कोटी देवी छन् नारीका रूपकी। राष्ट्रपति प्रधानमन्त्री महिला भइसक्या छन्, वैज्ञानिकमा महिलाको नाउँ आइसक्या छन्। विश्वमा प्रसिद्ध महिला म्याडम क्युरी जसा, चारजनी नेपालकी चेली वैज्ञानिक तसा। केशरी लक्ष्मी मानन्धर, रामबदन प्रधान, सूर्यलक्ष्मी मास्के लगै अमर रौन सदान। कयौं देवी यमी पनि नारी प्रतिभा हुन्, लेख रचना लेखिबरै उनलै कीर्तिमा छन्। 33 समा राख्याको छ, 50को माग राख, नारी लै पुरुषै समान, सब ठाउँ माग भाग। आउन्या फागुन 25 गते छ नारी दिवस, नारी दिवस मनाउनकी सबै कमर कस। चेली बैनी दानर दिनु हाम भन्नाउ धर्म, यिनले जानु पराई घर कोइ बुझ्झैन मर्म। नारी हुन् बचाउने सबै छातीको दुध ख्वाई, यिनै हुन् स्याहार अद्यै काखी खुट्टा समाई। नारी हुन् पाठशाला पहिलो बालबच्चा सिकाउन्या, यिनैले सरसफाइ अरी ज्यान लगै बचाउन्या। नारी हुन् 18 घण्टा घरको काम अद्यै, नानबडो बिमार पड्या उपचार नपाई मध्ये। ब्यान्नलै 4 बजे उठी गाई भैँसा दुनु छ, दुध बेच्चु सागपात बेच्चु कति ठाउँ पुग्दु छ। खाना बनाई बालबच्चालाई स्कुल पठाउनु, घर खबर गोर्बाकाराई कै ठाउँ रछ लाउनु। धान कुटनु घट्ट पिस्सु मैलाइको काम, सहनुइ छ भयालै जाडी जति भयालै घाम। धान घोगा गोडनु पड्या खेत रोप्न्याइ नारी, ड्याली खन्नु कंस खन्नुइ पड्या खण्णोइ पड्या बारी। लत्ता रे कपडा धुनु, बालबच्चा रे बुढा, साँझलै बनाउनु खाना, धुनु भाँडाकुँडा, साँझलै बनाउनु खाना, धुनु भाँडाकुँडा। नारी शीर्षक राखबर वरिष्ठ देउडा साहित्यकार पदम बोहराजीको रचना थ्यो। अमरगढी नगरपालिका 7, सल्लाह गाउँ, पोखरा, डडेलधुरा बठे लेखिराइ थ्यो। बहुत बहुत धन्यवाद। खुबै निका शब्द आखर रे विचारकी लाई वरिष्ठ देउडा साहित्यकार पदम बोहराजीलाई। इसरी है, जै घर नारीको सम्मान हुन्छ, जै घर नारीलाई लगै आफू समानै हक अधिकार रे उनलाई मानिराइछ, उ घर और घर है अगाडि अगाडि हुन्छ। तबैकी लाई नारीको सम्मान हरेक घरमी हुनु पडन्छ, आजको आवश्यकता हो। देउडा साहित्य रतन केशव मणैजीले नारी हो जननी सबकी शीर्षक राखबर भीमदत्त नगरपालिका 6, ऐटपुर, कञ्चनपुर, मौजा बसान, सुर्नया गाउँपालिका 5, मणगाउँ रामकी बराइल बैतडीको जरमथलो, सात समुद्र पारी युएई अजमान सहर छन् रे वैँ बठे लेखिराइछ। नारी हो जननी सबकी, यो त फेरिन्या नाइ, दर्जा दिन सकिन्या नाइ, कर्जा तिरिन्या नाइ। घरमा घरिना नभ्या घरबार भरिन्या नाइ, रोकिन्या पुर्खाको वंश आगा सरिन्या नाइ। अधुरो जीवनको यात्रा संसार तरिन्या नाइ, नारीको महत्व बुझ्या अपमान गरिन्या नाइ। नारी लक्ष्मी सरस्वती नभा दुर्गा काली, नारी सृष्टि जगतकी बगैँचाकी माली। नारी हुन् भृकुटी तारा, पार्वती रे सीता, नारी हो सुपर्णखा, कति घर ब्यारिता। नारी हो 9 महिना गर्भ, सन्तान राखी पाल्न्या, नारी हो सबैका निउति, जिउज्यान पन फाल्न्या। नारी हो धर्तीकी जुन, घर उज्यालो पाड्या, नरलाई लक्ष्यमा पुर्याई नारी नै हो छाड्या। घर सजाउन्या, घर चलाउन्या, मनमुटु जलाउन्या, खान्न जाण्या ममताले। जन्म दिन्या, नाता जोड्या, नाता टोड्या नारी, दया माया ज्ञान गुणले भरियाकी भारी। धर्ती जति चौडा छाती, अग्गास भन्ना खुला, सहि सकन्छे दुःख पीडा जति भ्यालै ठुला। दुःखमा सहारा दिन्या, सुखमा साथ दिन्या, असजि पड्याका बेला समाउन्या हात दिन्या। नारी शक्ति बुझ्ज सक्या, इज्जत गद्द सक्या, नारीले लै आफ्नो इज्जत आफुइ राख्द सक्या। भर भरोसा नारीमाथि सबै गद्या थिया, एकै नारी सबकी भारी आगा सद्या थिया। हेका राखी नारी सबले गद्दु छ सामना, नारी दिवस 76को यै शुभकामना, नारी दिवस 76को यै शुभकामना। नारी हो जननी सबकी शीर्षकमी देउडा साहित्य रतन केशव मणैजीले युएई अजमान सहर बठे लेखी पठाएको रचना थ्यो। बहुत बहुत धन्यवाद। खुबै निको शब्द आखर रे विचारकी लाई देउडा साहित्य रतन केशव मणैजीलाई। निर्मल कुमार भण्डारीजीको नारी दिवस शीर्षक राखबर लेखी पठाएको रचना छ। यो रचना सुनाइहालौँ। बास्कोटा कैलाली बसाहन। 76को नारी दिवस 25 फागुन, नारीको सम्मान अर भणन्छ कानुन। शास्त्र पुराण अर भन्छ नारीको सम्मान, नारीको सम्मान भया रम्न्या भगवान। नारी हुन् घरकी शोभा, गृहलक्ष्मी नारी, पुरुषकी सहचरी, धर्मपत्नी नारी। नारी हुन् जनयित्री माता, नारी सृष्टिकर्ता, नारी हुन् प्रणय रूप, नारी हर्ताभर्ता। गृहस्थकी सञ्चालिका, शक्ति रूपा नारी, पतनबाटी बचाइदिन्या पत्नी रूपा नारी। आधा धर्ती आधा आकाश ढाक्या छ नारीले, अर्धाङ्गिनी नाउँ राख्याको रचनाकारीले। चल्लैन सृष्टिको रथ नभयाले नारी, नर नारी गृहस्थीका खम्बा बराबरी। एक रथका दुवै पहिया हुन् पुरुष नारी, एक्लो नर एक्ली नारी निसुरी घरबारी। खाली घर घर हुनैन, गृहिणी हो घर, नारी नभयाको घर लागन्छ बेघर। नभया जुनेली रात हुन्छ अन्धकार, धर्तीकी जुन हो नारी उज्याली अन्हार। सरस्वती लक्ष्मी नारी, काली रूप नारी, शिवकी पार्वती नारी, कृष्ण राधा नारी। भृकुटी सीता हुन् नारी, सावित्री हुन् नारी, गणेशकी ऋद्धि सिद्धि गायत्री हुन् नारी। पुरुषकी महाशक्ति भार्या रूप नारी, गृहस्थकी भारवाहक भाग्य रूप नारी। शैलपुत्री चन्द्रघण्टा कुष्माण्डा हुन् नारी, कात्यायनी कालरात्रि सिद्धिदात्री नारी। जैको कोइ हुनैन अरी, त्यै शब्द हो नारी, स्नेहकी सलिला नारी, गंगा सागर सरी। नारी हिंसा जन अर्या पडला धराप, कानुनले छाड्न्या होइन कर्म राख्या साफ। चिन्तन चरित्र नीति राख्या नारी साफ, मर्यादाका बाटा हिट्या बेला छन् खराब, मर्यादाका बाटा हिट्या बेला छन् खराब। सन्दर्भ नारी दिवस शीर्षकमी देउडा साहित्य रतन निर्मल कुमार भण्डारीजीको रचना थ्यो। खुबै निका शब्द आखर र विचारकीलाई बहुत बहुत धन्यवाद देउडा साहित्य रतन निर्मल कुमार भण्डारीजीलाई। वरिष्ठ देउडा साहित्यकार महेश बडुजीले लेखिराइछ, लुधियाना पन्जाब भारत बठे मेलौली नगरपालिका 2 दुर्गास्थान स्याडी पुजारा गाउँ बैतडीको जरमथलो नारी दिवसको शुभकामना शीर्षकमी लेखिराइछ। नारी हुन् घरकी लक्ष्मी, नारी नरकी खान, नारी बठै पैदा भया साक्षात भगवान। नर नारी बराबरी मान्सका दुई गोडा, एकैले कसरी हिट्टु तबै चाइनो जोडा। सपड्या लक्ष्मीको रूप बिगड्या काल हुन्छे, कोइ कोइ नारी यै कलिमा श्रीमानकी जेल हुन्छे। मति भया श्रीमती हुन्छे, मान भया श्रीमान, नै त मति नै त मान, कलिलाई गुमान। सुर्पंखा है सीताजीको नाउँ आजि ठुलो छ, चरित्र बिगड्याइ नारी इज्जतमा धुलो छ। नारी हुन सीता पन, नारी थिन सरस्वती, उइ नारी राक्षसी रूप बिगड्याले मति। अहिल्या द्रौपदी कुन्ती तारा मन्दोदरी, फैलायो धर्मको जडो नारी जगतभरि। उर्मिला रे सुलोचना नाउँ राख्यो नारीको, जिन्दगी उकालै काटी दुःखकी भारीको। पतिव्रता धर्म ठुलो, नै सुख सयल, नै त हेर्यो घरबार, नै गइन पयल। केइ केइ त सुधार भयो नारी हेपियाकी, अन्धकार अशिक्षित जो थिन चेपियाकी। पढाइ लेखाइ कोइ लाउथ्यैन चेलीलाई स्कुल, वन बेत गडा खेत दिन काट्टो मुस्किल। मान्सलाई चेतना आयो, स्कुल पढायो, नारी पुरुष बीचको भेद ऐल त हटायो। सती प्रथा दासी प्रथा सबै गया हटी, छाउपडी लै हटी झालो लाग्या बरे डटी। बोक्सी प्रथा दाइजो प्रथा यो लै छ हटाउनु, बाल्कालाई पयल दिन्या चलनलाई घटाउनु। नारीलाई सम्मान गद्दाइ सबैले सुच्याले, इज्या नारी बैनी नारी हो भणी बुझ्याले। को आफनो को बिरानो बुझ्जु छ नारीले, आफ्नो इज्जत आफ्ना हात सुच्चु छ नारीले। पालन गद्दु आफ्नो धर्म चरित्र सीताको, माइत पहिल इज्जत राख्नु माता रे पिताको। नारीले संसार जगत हँसाउन्या जिम्मा छ, तीन कुल माइत रे पहिल बचाउन्या जिम्मा छ। हुन पड्यो साइनो लै ठुलो नंग रे मासुको, गाउँघर सम्बन्ध गट्टो ब्वारी रे सासुको। ब्वारीले लै इजासरी सासुलाई मान्नु छ, सासुले लै चेली भणी ब्वारीलाई जान्नु छ। भोलै मद्दु कल्क्याइ गद्दु देउरानी जेठानी, दुःख सबका उसाइ हुन एकै हो परानी। दुई दिनको मनुष्य चोला क्याइकीलाई लड्डा छौ, मिली बस्तु नन्द भाउजू कल्क्याकी गद्दा छौ। फुटी नाइ रे जुटी घर बनलो सुच्चु हो, बाँचन्ज्या एकका आउँस अर्खाले पुच्छु हो। समानता घर समाज इत्तिको फरक, मेलमिलाप रे घरै स्वर्ग कलले नरक। आमा दिदी बैनी चेली सबैकी नामना, नारीका दिवसकी सबलाई छ शुभकामना, नारीका दिवसकी सबलाई छ शुभकामना। लुधियाना, पन्जाब, भारतबठै वरिष्ठ देउडा साहित्यकार महेश बडुजीको रचना थ्यो। मेलौली नगरपालिका 2 दुर्गास्थान स्याडी पुजारा गाउँ बैतडीबठै, बैतडीको जरमथलो। बहुत बहुत धन्यवाद। नारी दिवसको शुभकामना शीर्षकको भौतै निको विचार रे शब्द आखर उक्का चिलिमलाई पठाई सहयोग गर्दिया हुनाले वरिष्ठ देउडा साहित्यकार महेश बडुजीलाई। नजाण्या सजी हुनो वन पाखा न्याउले बासले। हैरान खोजा खोजा ए मेरे प्यारे सम्राई लागली। लगनका कपडा किन्नाइ वन पाखा न्याउले बासली। भुवनेश्वरी रोजा ए मेरे प्यारे सम्राई लागली। साडी निके भुवनेश्वरी वन पाखा न्याउले बासली। स्वदेशी विदेशी ए मेरे प्यारे सम्राई लागली। पैसा सस्ती हेद्दा राम्रे वन पाखा न्याउले बासली। आहा कसी कसी ए मेरे प्यारे सम्राई लागली। तमरा घर ब्या लगन हुन्ना छन् भण्या सुट साडी किन्नैकिलाई भुवनेश्वरीमी गया। यो व्यापारिक बढाउलो थ्यो। आब थोकथोकै समय बचिरैछ, एक रचना सुणाउना हो। आब यो नारी दिवसै थोडा फरक प्रसंगको छ। रंगिलो फागुनको मैना होलीकी रमझम शीर्षक राखिबर लेखिराइछ खड्गबहादुर पालजीले। पिलकोट निनाली डडेलधुराको जरमथलो, सुन्दरपुर कञ्चनपुर अच्याल माल बसाहन रे लेखिराइछ, फागुन शुक्ल एकादशी होली पर्व सुरु, कोइ खेल्ला छन् कोइ बजाउना, कोइ गीत भण्या गुरु। सेती सुरुवाल सेती कुर्ता, टोपी बुट्टा बाली, उसोइ त पैरन निको झिक्नेको रंग हाली। हार्मोनियम ढोलक बाजा, तबला मृदंग, मिजुरा सितारा झाँझ, थरी थरी रंग। कोइ खेल्ला रंगकी होली, कोइ खेल्ला गाइबर, होरीको रौनक तक रूपाल जाइबर। होरीमै गाइन्या गीत कृष्णजीको लीला, रंगले भिज्याका हुन्ना सबै लत्ता गिला। 10 जना खेलाडी भया धेकिन्या 11, कृष्ण आफै आउना छन् महिमा अपार। मथुरा होरीको जन्म अन्त लगै सरी, गढवाल कुमाउँलै पुगी सारा पहाडभरी। तैपछा रूपाल पुग्यो होरीको रमझम, हौसिया रूपाली ज्वान कै भण्या को कम। बसाइ सरीबर आया तैपछा मदेश, आफ्नो बोली आफ्नो रीति आफ्नो भूषा भेष। रूपालीकी होरी हेद्द गोबरिया आउना, सबैको स्वागत हुन्छ जति आया पाहुना। मदेशका आदिवासी थारू जाति हुन, भारत है बसाइ सरी आयाका रैछन्। राना थारू होरी खेल्ला एक एक मैनासम्म, चौवन्नी अठन्नी सिक्का आङभरि टम्म। युवती घाँगरो लाउने ठौर ठौर बुट्टा, पायल बज्जा छम छम युवतीका खुट्टा। युवा खेल्या बागो बैरी युवतीको चोला, इसो भाषा इसो भेष और ठाउँ काँ होला। केटाकेटी सँगै खेल्या खिचडी भण्डान, जैले तक्यो उ जाणन्छ औरको जाण्णान। पहाडी 5 दिन खेल्ला, रानाले 8 दिन, पहाडी थाडुका चलन थोक्काइ फरक छन्। पहाडी 5 दिन खेल्ला पन्यौका ऐतर, थारू खेल्ल्या 8 दिन पन्यौका पैथर। घरमै सुख शान्ति हुन्या आशिष दिन्या भया, खुब निको स्वागत अद्या जै घरलै गया। होरी तग्दी रूपालीकी गोरा पिलकोटाकी, जाँत तग्दी बणालकी दशैं बोगटाकी। भाइचारा बढाउँछे होरी रमाइलो अरिबर, 2 दिनको मनुष्य चोला क्या लैन्नु मरिबर। माट्या हुक्का काँस्या चिलम निङलाकी नली, पहाड जाई होरी हेद्द्या रैगै झलिमली। 76 सालकी होरी फागुनका मैना, भुण्या सुण्या सञ्चालकलाई छ शुभकामना। सबैलाई छ शुभकामना 76 सालको, नजान्याको माफ अर्या यै खड्ग पालको, नजान्याको माफ अर्या यै खड्ग पालको। खड्गबहादुर पालजीको रचना थ्यो। पिलकोट निनाली डडेलधुराको जरमथलो सुन्दरपुर कञ्चनपुर बठे रंगिलो फागुनको मैना होलीकी रमझम शीर्षक राखिबर लेखिराइ थ्यो। बहुत बहुत धन्यवाद खड्गबहादुर पालजीलाई, खुबै निको प्रसंग रचना हुक्का चिलिमलाई पठाइदिया हुनाले। आजको कार्यक्रमले हामीले नारी दिवससँग सम्बन्धित रचना सुणाया रे उ पिछाडि एक रचना खड्गबहादुर पालजीको होरीको लगै हामीले जोड्या। होरी पर्वको मंगलमय शुभकामना छ। यैपालिकी होली थोक्काइ और वर्षा है मन्नाइ फिकी होली, क्याक भने ऐल कोरोना भाइरसको डर त्रास भया हुनाले भिडभाडका बीचमी बर्ती नजानु पड्डे, अरे तै पिछाडि आफ्नो स्वास्थ्यको ख्याल अद्दु पड्डे भया हुनाले होरी त अर्का वर्ष लगै खेल्ला, बलह बल जोखिममी क्याइ जनाओ। आफ्नो स्वास्थ्यको ख्याल, आफ्नो समाज रे आफ्नो देशको सारा ऐल विश्व ब्रह्माण्डको ख्याल अद्द सकियो भने पिछाडि सबै ठुलो यैपालिको जितै त्योइ छ। तबैकिला आफ्नो स्वास्थ्यको ख्याल राख्या, विचार अर्या, ध्यान पुर्याया। ऐल छुट्टियौँ, भोल 8:05 मी भेट्या बाचा अरिबर लौ पै, नमस्कार।